उसवा हयात नबी, परवाना पुल सिरात नबी, कलियों की चटक में नबी नबी, फूलों की महक में नबी नबी, चिड़ियों की चहक में नबी नबी, उम्मीद नबी, ताईद नबी, हर मोमिन की तस्दीक नबी, हामिद हम्माद हमीद नबी, महताब नबी, खुर्शीद नबी, तारों में नबी, प्यारों में नबी, यारों में नबी, चारों में नबी, सारों में नबी, कुरान तेरे पारों में नबी, हर मोमिन के नारों में नबी। ये तो थी हुस्न की बात। और हजरत मौलाना कारी मोहम्मद तैयब रहमहुल्लाह लिखते हैं, अल्लाह ने जब हुस्न से बड़ी चीज जमाल बनाया तो जमाल का कोई हिस्सा नहीं किया, सारे का सारा जमाल अपने महबूब को अता कर दिया। खुदा दे कामिल ख्याल वर्गा किसे दा कामिल ख्याल कोई नहीं, मेरे मुहम्मद तो बद के सोना किसे दा हुस्नो जमाल कोई नहीं। खुदा दे कामिल ख्याल वर्गा किसे दा कामिल ख्याल कोई नहीं, मेरे मुहम्मद तो बद के सोना किसे दा हुस्नो जमाल कोई नहीं। मैं जाके पूछया अम्मा हलीमा कोई सोना मदनी तो ठेर होवे, जवाब मिले यदीम कमला किसे भी जनिया इबाल कोई नहीं। फलक दा चंते सितारे वेखन, जमीन ते कितने नजारे वेखन, फरश तो लेके अरस ते तोड़ी किदे भी मिलदी मिसाल कोई नहीं। हजारा यूसुफ दे हुस्न आशिक, करोड़ा मूसा दे मनण वाले, मेरे नबी दे बिलाल वर्गा किसे दा आशिक बिलाल कोई नहीं। याद रखिए, काजी जुमला अर्ज कर रहा है आपकी खिदमत में, ईमान से ज्यादा मुकद्दम मोहम्मद, दीन से ज्यादा मुकद्दस मोहम्मद, वालिदैन से ज्यादा मोहतरम मोहम्मद, औलाद से ज्यादा अजीज मोहम्मद, धड़कन से ज्यादा कीमती मोहम्मद, मुस्कुराहट से ज्यादा खूबसूरत मोहम्मद, शबनम से ज्यादा पाकीज़ा मोहम्मद, खुशबू से ज्यादा मुअत्तर मोहम्मद, सूरज से ज्यादा ताबिंदा मोहम्मद, शहद से ज्यादा मीठा मोहम्मद सल्लल्लाहु रूह शम्सो कमर मोहम्मद, मतलूब बामो तर मोहम्मद, राहदान रहबर मोहम्मद, राकिबे बहरबर मोहम्मद, मुतकशीरी असर मोहम्मद, तैयबो ताहिर मोहम्मद, मुजम्मिलो मुदस्सर मोहम्मद, नबीयुल हरमैन मोहम्मद, सरवरे कौनैन मोहम्मद, महबूब रब्बुल मशरिकैन मोहम्मद, जद्दुल हसन वल हुसैन मोहम्मद, इमामुल किबलतैन मोहम्मद, शफीउल मुज़लिमीन मोहम्मद, सय्यदुल आरिफीन मोहम्मद, सय्यदुस साजिदीन मोहम्मद, मशअले बज़्मे वफा मोहम्मद, वाजबे हल अता मोहम्मद, गोहरे इल्तिका मोहम्मद, गोहरे इन्नमा मोहम्मद, सय्यदुल अस्फिया मोहम्मद, आफताबे हुदा मोहम्मद, माहताबे अता मोहम्मद, यासीन व ताहा मोहम्मद, रहमतल लिल आलमीन मोहम्मद, रहबर सालिकीन मोहम्मद, राहतल आशिकीन मोहम्मद, साहिबे काबा कौसैन मोहम्मद, रसूलुस सकलैन मोहम्मद, नादशे दो जहां मोहम्मद, रहमते बरसबा मोहम्मद, हादिये इंसजा मोहम्मद, फख्र कौनो मका मोहम्मद, मुशफिको मेहरबा मोहम्मद, राहते आसिया मोहम्मद, सैयदो सरदार मोहम्मद, काफिला सालार मोहम्मद, मसदरे अनवार मोहम्मद, नूरे अनवार मोहम्मद, हबीब किरदगार मोहम्मद, मकसदे कायनात मोहम्मद, मकसूदे कायनात मोहम्मद, मरकज़े कायनात मोहम्मद, हादिये कायनात मोहम्मद, रूहे कायनात मोहम्मद, तबीबे कायनात मोहम्मद, हुस्ने कायनात मोहम्मद, रौनके कायनात मोहम्मद, बहारे कायनात मोहम्मद, फख्रे मौजूदात मोहम्मद, जमीउल हसनात मोहम्मद, जामिउल बरकात मोहम्मद, खैरुल अनाम मोहम्मद, सय्यदुल अरब वल अजम मोहम्मद, जमील सियम मोहम्मद, ताजदार हरम मोहम्मद, चराग हरम मोहम्मद, आदल बेअदील मोहम्मद, दुआए खलील मोहम्मद, लुत्फ रब्बे जलील मोहम्मद, सादिक अमी मोहम्मद, खैरुल वरा मोहम्मद, बदरुद्दुजा मोहम्मद, शम्सुज़्ज़ुहा मोहम्मद, अहमद मुज्तबा मोहम्मद। नारे तकबीर, ताजदार खत्म नबूवत, अज़मत मुस्तफ़ा, अज़मत सहाबा, शहज़ादे अहले सुन्नत जनाब काजी मोतीउल्लाह साइदी साहब। जो था मैंने उन्हें कहा तुम्हें नबूवत दूंगा, लेकिन सुनो, सुम्मा जाकुम रसूल, सुम्मा जाकुम रसूल, तुम सारे के सारे नबूवत लेकर मेरे महबूब से पहले पहले दुनिया में जाओगे। अब जो भी नबी वो आका से पहले आया, आका के बाद अल्लाह ने किसी एक को भी ये नहीं कहा कि तू मेरे महबूब के बाद जाएगा, नहीं, सुम्मा जाकुम रसूल, तुम पहले आओगे फिर आएगा मेरा रसूल, सुम्मा जाकुम रसूल, फिर आएगा मेरा रसूल। अल्लाह रसूल तो 313 हैं, आप किसका तज़किरा फरमा रहे हैं? फिर कौन आएगा? अल्लाह फरमाते हैं मैंने जब कह दिया सुम्मा जाकुम रसूल, तो अब ये रसूल वाला लफ्ज मैं किसी और के कलमे में लगने ही नहीं दूंगा। आदम सफीउल्लाह होगा, नूह नजीउल्लाह होगा, इब्राहिम खलीलुल्लाह होगा, इस्माइल ज़बीहुल्लाह होगा, मूसा कलीमुल्लाह होगा, ईसा रूहुल्लाह होगा, दाऊद खलीफतुल्लाह होगा, याकूब नबी अल्लाह होगा, यूसुफ सिद्दीकुल्लाह होगा, मेरा मोहम्मद रसूलुल्लाह होगा।
جنہ دا زور نہیں چوکھا لگدا سبحان اللہ تے او ہلکی جی کہہ دے سبحان اللہ۔ کئی تے چری ایویں دے ہوندے نے وی جویں گھر دا غصہ انہاں نے مولوی تے اتارنا ہو گیا۔ میرے آقا آخری نبی ہے، میرے آقا کے بعد کوئی نبی نہیں ہے۔ سراپا اجالا ہمارا نبی، رحمت حق تعالی ہمارا نبی، جس کا کونین میں کوئی ثانی نہیں ہے، وہ جگ سے نرالا ہمارا نبی۔ آب کوثر پئیں گے تو صرف اس لیے ہم کو دے گا پیالہ ہمارا نبی، فکر و نگاہ بشر سے کہیں ہے بلند اور بالا ہمارا نبی، جس کی نسبت سے ہو جائیں گے پار ہم ہے وہ سچا حوالہ ہمارا نبی۔ آمنہ کا دلارا ہمارا نبی، سب کی آنکھوں کا تارا ہمارا نبی، یتیموں ضعیفوں کا فریاد رس، بے کسوں کا سہارا ہمارا نبی، نقش پاس درکشاں ہوا راستہ، نور حق کا منارہ ہمارا نبی، جن کے جلووں سے شمس و قمر ہے خجل، وہ حسی خوب تر ہے ہمارا نبی، رب کا محبوب ہے رب کا پیارا نبی، سب سے پیارا نبی ہے ہمارا نبی۔ آ گیا جو حلیمہ کی آغوش میں، آمنہ کا دلارا ہمارا نبی، پولی بٹکی ہوئی ساری مخلوق کو جس نے آ کے سوارا ہمارا نبی۔ پتھروں چٹ سے کلمہ ہے پڑھنا تمہیں جب کرے گا اشارہ ہمارا نبی، دل کی راحت آنکھوں کی ٹھنڈک ہے وہ سب کی آنکھوں کا تارا ہمارا نبی ہے، نبوت کے تارے تو سارے نبی، چاند سارے کا سارا ہمارا نبی، وہ کرم ہی کرم وہ ہے رب کی عطا، عاشقوں کا سہارا ہمارا نبی، اب بھی جنت میں آرام فرما ہے وہ، کیا ہنسی ہے نظارہ ہمارا نبی، ابو بکر ہو عمر ہو غنی ہو علی، سب کا آقا و مولا ہمارا نبی، جس کو زینب رقیہ عطا ہو گئی پا گیا حسین و زہرا ہمارا نبی، کوئی نبی نہ قیامت تلک آئے گا اب قیامت تلک ہے ہمارا نبی، انبیاء کی کہانی ختم ہو گئی آخری ہے شمارہ ہمارا نبی، ہے لیاقت ان کی جاگیر سارا جہاں ہر جہاں کے لیے ہے ہمارا نبی، عائشہ سے روایت قرآن پڑھو یہ ہے سارے کا سارا ہمارا نبی، حرف الفاظ سے آیتوں سے سپارہ ہمارا نبی، جس کو یاسی مزمل مدثر کہا وہ ضحیٰ بھی پکارا ہمارا نبی۔ نعرہ تکبیر، تاجدار ختم نبوت، عظمت مصطفیٰ، عظمت صحابہ، شہزادہ اہل سنت جناب قاضی مطیع اللہ سعیدی صاحب۔ آجا مومن دیکھ ذرا ہر سمت فضا میں نبی نبی، پیاروں کے لیے پیاری پیاری گلزیب ہوا میں نبی نبی، الف شلو انسان نبی، باس و کامل برہان نبی، تاس و تطہیر کی جان نبی، ساس ثقلین کی شان نبی، ہر مخفی بات کا راز نبی، جیم سے پاک جواز نبی، مقدور نبی، تقدیر نبی، ہاس حق کی تصویر نبی، خاص ختم الرسل نبی، خالق کا شاہکار نبی، پیکر حسن و جمال نبی، راس رہبر ہر حال نبی، ذات سے ہے زاہد بھی نبی، بے بدل نبی، بے مثل نبی، میرا سین سے ہے ساقی بھی نبی، سچا کافی بھی نبی، شین سے ہے شافع بھی نبی، سعاد سے صادق ذکر نبی، تاس طرفین میں نور نبی، ذات سے پر نور ظہور نبی، رتبے میں رب کے بعد نبی، عین سے عین الحق نبی، غین سے غنی بھی نبی، فا سے فضل ربی بھی نبی، میرا کاف سے قبلہ نبی نبی، کاف سے کعبہ نبی نبی، کرلام سے پوچھو کیا ہے نبی، لولاک کی پاک فضا ہے نبی، میم سے محمد پاک نبی، نون سے نور قرآن بھی نبی، واو سے چہرے والضحا نبی، یا سید اللہ صحاب نبی، ایمان نبی، ایکان نبی، سلطان نبی، میری جان نبی، کونین نبی کے قدموں میں، دارین نبی کے قدموں میں، سبتین نبی کے قدموں میں، سکلین نبی کے قدموں میں، حسنین نبی کے قدموں میں، توقیر نبی کے قدموں میں، شبیر نبی کے قدموں میں، ہر پیر نبی کے قدموں میں۔ نعرہ تکبیر، شان رسالت، شان صحابہ، شان اہل بیت، جناب قاضی مطیع اللہ صاحب۔ دہر میں اس وحیات نبی، پروانہ پل صراط نبی، کلیوں کی چٹک میں نبی نبی، پھولوں کی مہک میں نبی نبی، چڑیوں کی چہک میں نبی نبی، امید نبی، تائید نبی، ہر مومن کی تصدیق نبی، حامد حماد حمید نبی، مہتاب نبی، خورشید نبی، تاروں میں نبی، پیاروں میں نبی، یاروں میں نبی، چاروں میں نبی، ساروں میں نبی، قرآن تیرے پاروں میں نبی، ہر مومن کے ناروں میں نبی ہے، نور بھی نبی، انور بھی نبی، قاسم بھی نبی، عاشر بھی نبی، صادق بھی نبی، رحمان کی ہے سوغات نبی، بن بادل کے برسات نبی، زہرا کا بابا نبی نبی، حسنین کا نانا نبی نبی، کعبے کا جھومر نبی نبی، ہے ابر کرم بھی نبی نبی، صلوات صلات میں نبی نبی، ہجرت کی رات میں نبی نبی، ہر سچی بات میں نبی نبی، شرفا کی جماعت میں نبی نبی، نبیوں کا پیارا نبی نبی، میری آنکھ کا تارا نبی نبی، تو دین سے باہر جو کر لے ہے دین کے اندر نبی نبی۔
تاجدار ختم نبوت، عظمت مصطفیٰ، عظمت صحابہ، شہزادہ اہل سنت قاضی مطیع اللہ صاحب، نعرہ تکبیر! کیا بات ہے!